मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर, अंबिकापुर, बिलासपुर हवाई सेवा के स्वामी विवेकानंद विमानतल से शुभारंभ करिन। ए मौका में मुख्यमंत्री किहिन कि छत्तीसगढ़ के विकास में ये छोटे रूट के विमान सेवा शुरू होए से यहाँ निश्चित रूप से क्षेत्रीय केंद्र ला विकास के अवसर में आगू बढ़े के मौका मिलही। यह छत्तीसगढ़ के विकास में भी एक ऐतिहासिक कदम साबित होही। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ के विकास की दिशा में आज एक नवा कदम उठाए गए हे, जेखर से रायपुर, अंबिकापुर, बिलासपुर विमान सेवा के माध्यम से जोड़ गए हे। ये सेवा के आरंभिक किराया सिर्फ 999 रुपये रखे गए हे, ताकि कोई भी यात्री एखर लाभ उठा सके। मुख्यमंत्री किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह छोटे कस्बा या शहर ला भी विमान सेवा से जोड़े बर जोन प्रयास करे हे, ओखरे अंतर्गत उड़ान नाम के सेवा शुरू करे गे हे, जेमे कोई यात्री मध्यम वर्गीय, निम्न मध्यम वर्गीय परिवार से होए के बाद भी हवाई यात्रा के आनंद ले सकत हे। मुख्यमंत्री ह उम्मीद जताइन कि एखर से छत्तीसगढ़ में पर्यटन ला विस्तार करे के भी मौका मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।